ओम प्रकाश जायसवाल, मोबाइल दुकान भवानी छपर बाजार। पनटी जियाई गइले माँ सरस्वती ना भइली, पनटी जियाई गइले माँ सरस्वती ना भइली। तगौआ सुना लागे हमार नाही मैया ओइली हो, असो करब के करे पूजनवा ना बेड़ा वाली ओइली हो। मैया ओइली मैया ओइली हो। कोइले बारे घात रे माँ सरस्वती नाही रखई है, कहले हमके आज रे, कहले हमके आज रे। हाँ मंगल मुखिया हमारा संगे कोइले बारे घात रे माँ सरस्वती नाही रखई है, कहले हमके आज रे। दुखावा हम कैसे सही बिन माई के कैसे रही, त पूरा भइल ना मोर सपनवा ना बिड़ा वाली ओइली हो। त असो करब के करे पूजनवा ना बिड़ा वाली ओइली हो। नाही मैया ओइली हो, नाही मैया ओइली हो। कुहू के ला दिल हमार गिरतावे लो रहो, सारा लइका ताना मारे करे हमके बोर हो, करे हमके बोर हो। कुहू के ला दिल हमार गिरतावे लो रहो, सारा लइका ताना मारे करे हमके बोर हो। अब नाही रहल जाला दुखावा ना सोहल जाला, तके कराला हम सजाई पंडलवा नाही मैया ओइली हो। त असो करब के करे पूजनवा ना बेड़ा वाली ओइली हो, ना बेड़ा वाली ओइली। बिक्की भोला सूरज नीतेश पूजा करे गाँव में, माँ सरस्वती नाही रखली हमके अपना छाँव में, हमके अपना छाँव। हाँ हाँ रविराज संजय बिजमल पूजा करे गाँव में, माँ सरस्वती नाही रखली हमके अपना छाँव में। ऐसन बाड़ी माई दुखावा हमके तना बताई, त कहे मिथुन लुटाइब परानवा नाही मैया ओइली हो। त असो करब के करे पूजनवा ना बेड़ा वाली ओइली हो। पनटी जियाई गइले माँ सरस्वती ना भइली, तगौआ सुना लागे हमार नाही मैया ओइली हो। असो करब के करे पूजनवा ना बेड़ा वाली ओइली हो। New Wave Recording Studio।
स्टूडियो मोतिहारी।